सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में एनडीए कैलक सीट के बंटवारा। भाजपा 17, जदयू 16, लोजपा 5, हम 1, रालोबा 1 सीट पर लड़तन चुनाव। निर्वाचन आयोग के आदेश पर बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश, गुजरात, हिमाचल प्रदेश के गृह सचिव के साथे पश्चिम बंगाल के डीजीपी के हटावल गेल। लोकसभा चुनाव 2024 के पहला चरण लेल नामांकन कल से शुरू हो जाए। इन्फोसिस के संस्थापक न्यायमूर्ति अपन 4 महीना के पोता के गिफ्ट कैलन 240 करोड़ रुपया के शेयर। मलयाली लेखक प्रभात वर्मा के उनकर कृति रौद्र सात्विक लेल भेटाए सरस्वती सम्मान 2023। सूख गेल बिहार के 24 गो नदी। आचार संहिता के तहत 24 घंटा के अंदर 4 करोड़ से बेसी के संपत्ति जब्त कैल गेल। कोलकाता के गार्ड रिच इलाका में एगो निर्माणाधीन इमारत गिरे से 7 आदमी के है मौत के खबर। खगड़िया में एगो सड़क दुर्घटना होल जेकरा में 8 आदमी के हो गेल मौत। रूसी राष्ट्रपति पुतिन के भेटायल इबेर 88% रिकॉर्ड मत। इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू के अमेरिका के दो टूक जवाब, इजराइल में चुनाव तब होए जब वहां के जनता चाहतन। अफगानिस्तान में हवाई हमला होयल जेकरा में 8 आदमी के है मौत के खबर। गया से हम के प्रत्याशी पूर्व मुख्यमंत्री जीताराम मांझी लड़तन एनडीए से चुनाव। बेलागंज स्टेशन पर यात्री से लूटपाट के क्रम में होयल गोलीबारी। CUSB में ब्लड डोनेशन कैंप के आयोजन कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। कल से गया जी के हरिहर सुब्रमण्यम स्टेडियम में महिला क्रिकेट मैच के आयोजन कैल जाए। 33वीं सब जूनियर राष्ट्रीय कबड्डी टीम के फाइनल आज पटना में। बांग्लादेश श्रीलंका से वनडे सीरीज 2-1 से जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज तेज हवा चल सका है, पानी भी बरस सका है, आसमान में बादल घुड़मुड़ियाई थे। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।